छत्तीसगढ़ माध्यमिक शिक्षा मंडल 10वीं अउ 12वीं के रिजल्ट होइस जारी। शिक्षा मंत्री प्रेमसाय सिंह टेकाम परिणाम करिस घोषित। 10वीं म रायगढ़ के सुमन पटेल त 12वीं म रितेश साहू करिस टॉप। प्रदेश म पाछू 3 बछर ले जादा समय ले चलत 14,580 शिक्षक मन के भर्ती म विभाग ल करे ल परत हे कड़ा मशक्कत। भर्ती बर अब चौथा प्रतीक्षा सूची निकाले के करे जावत हे तियारी। रायपुर के समीप तिल्दा म एक व्यापारी के घर चार लोगन के लाश मिले ले क्षेत्र म मचिस सनसनी। व्यापारी के पत्नी लटके मिलिस फंदा म, जमीन म पड़े मिलिस पति के लाश। दू मासूम मन के बेड म पड़े मिलिस शव। जनता के हित बर प्रदेश सरकार करिस एक अउ महत्वपूर्ण फैसला। छत्तीसगढ़ भू राजस्व संहिता म करे गइस संशोधन। नामांतरण के प्रक्रिया ल अउ आसान बनाए बर प्रतिवेदन के बाद नामांतरण के प्रक्रिया बर समय सीमा अउ जवाबदारी करे गइस तय। भीषण गर्मी के दिन म भिलाई नगर के रहवासी मन के गला होवत हे सूखा। केवल एक समय ही होवत हे पानी के सप्लाई। टाउनशिप एरिया म आयुक्त करिस निरीक्षण। लोगन मन गंदा पानी सप्लाई होए के दिहिस जानकारी। शुक्रवार के आए आंधी तूफान के कारण बिलासपुर म गिरिस बिजली के टावर, कानन पेंडारी म गिरिस हाई वोल्टेज टावर, कई गांव म बिजली के सप्लाई होइस बाधित, दुरुस्तीकरण म जुटिस विभाग। बस्तर पुलिस जगदलपुर म एक बार फेर अंतर्राज्यीय महिला ठग गिरोह के करे हे पर्दाफाश। पइसा डबल करे जाए के बात कहिके महिला मन करत रहिस ठगी। पुजारी संग 1 लाख के ठगी करइया पूजा अउ पुष्पा होइस गिरफ्तार। पुलिसकर्मी मन संग मारपीट, गाड़ी म तोड़फोड़ करइया तीन युवक मन ला रतनपुर पुलिस करे हे गिरफ्तार। आरोपी म फिलकोल वाशरी के मैनेजर साथी हे शामिल। महामाया मंदिर के मेला पारा म होए रहिस हुड़दंग। अउ धमतरी म घूमत 22 हाथी मन के दल मचावत हे उत्पात। झोपड़ी म रहत महिला ल उतारिस मौत के घाट। वन विभाग द्वारा देहे गए रहिस महिला ल चेतावनी। दक्षिण सिंगपुर रेंज के कंपार्टमेंट 84 म घटिस घटना। कांकेर म धूर नक्सल क्षेत्र गोंडाहुर के छात्रा सोनाली बाला 592 अंक पाके करिस टॉप। गोंडाहुर सरकारी स्कूल के छात्रा सोनाली डॉक्टर बन के अपन करियर ला पहुंचाना चाहत हे नवा मुकाम तक। सुविधा के अभाव म भी प्रदेश म टॉप करके अपन अउ परिवार के नाव करिस रोशन। गरियाबंद म मैनपुर के गरीबा गांव म बिहाव समारोह के खाना खाए ले 2 दर्जन ले ज्यादा लोगन के तबीयत होइस खराब। अचानक होए लगिस उल्टी अउ दस्त के शिकायत। गांव म मेडिकल के टीम पहुंच के लोगन के करिस इलाज। राज्य सरकार ह छत्तीसगढ़ राज्य विद्युत वितरण कंपनी के प्रबंध संचालक पद म करिस नवा नियुक्ति। अब मनोज खरे ल बनाए गइस कंपनी के नवा प्रबंध निदेशक। पूर्व एमडी हर्ष गौतम ल करे गइस कार्यमुक्त। धर्म परिवर्तन करइया आदिवासी मन ल आरक्षण मुक्त करे जाए बर जनजाति सुरक्षा मंच ह राष्ट्रपति ल लिखिस चिट्ठी। धर्म परिवर्तन के बाद भी आरक्षण के लाभ मिले म मूल आदिवासी मन ल नुकसान होए के कहे हे बात। लोरमी नगर से कुछ दूर बुधवारा गांव के तीर एक अज्ञात युवक के अधजले अवस्था म मिलिस लाश। युवक के शरीर ल जलाए के करे गए प्रयास। युवक के हत्या करे जाए के जताए जाथे आशंका। युवक के हाथ म दीप लिखाए अउ स्टील के चूड़ा पहिने के होए हे पुष्टि। छत्तीसगढ़ के बीजापुर जिला म आईईडी ब्लास्ट होए ले चपेट म आइस सीएएफ के जवान। जवान के दुनों पैर के उड़िस चिथड़ा। बीजापुर के बांगापाल थाना क्षेत्र म होए हे आईईडी ब्लास्ट ले दुर्घटना। बिलासपुर के सिविल लाइन थाना क्षेत्र म एक महिला बिंदा के घर भीतर मिलिस लाश। रात म बेटा संग होए रहिस बिंदा के विवाद। परोसी मन बिंदा के चीखे के सुने रहिस आवाज। मृतिका पाछू कई बछर ले स्व सहायता समूह बना के पापड़ बनाए के करत रहिस काम। कोरबा कोतवाली पुलिस के एक बार फेर देखे ल मिलिस ईमानदारी के मिसाल। सोना चांदी ले भरे एक बैग ल कोतवाली पुलिस ह दंपत्ति ल करिस वापिस। आंधी तूफान आए के वजह ले महिला के हाथ ले रस्ता म गिर गे रहिस बैग। आनन फानन म कोतवाली पुलिस ल दिए रहिस सूचना। घटना स्थल के निरीक्षण करे म खाई म गिरे मिलिस दंपत्ति के बैग। बेमेतरा जिला नवागढ़ विधानसभा क्षेत्र डाढ़ी स्कूल म अध्ययनरत ग्राम नवागांव निवासी विमल कुमार सिन्हा ह 12वीं के प्रावीण्य सूची म 92 प्रतिशत अंक पा के बेमेतरा जिला म प्राप्त करे हे प्रथम स्थान। सामान्य परिवार के होनहार छात्र विमल के सफलता ले माता पिता होइस गदगद। माता-पिता अपन बेटा ला शुभकामना देत हुए उज्जवल भविष्य के करिस कामना। महिला संबंधी अपराध म एसपी भोजराम पटेल के आदेश के होवत हे पूर्ण परिपालन। 48 घंटा के भीतर दैहिक शोषण के आरोपी ला पुलिस करिस गिरफ्तार। रामपुर चौकी पुलिस के दिखिस त्वरित कार्रवाई। रायपुर तिल्दा ले आरोपी चिरंजीवी वर्मा ला करिस गिरफ्तार। बिल्हा के सेवार गांव म सामूहिक विवाह होइस संपन्न। सामूहिक विवाह कार्यक्रम म दू जोड़ा बंधिस परिणय सूत्र म। धमनी अउ तेलसरा के दू जोड़ा सामूहिक विवाह म होइस शामिल। सेवार सर्किल के 12 गांव के सूर्यवंशी समाज के पदाधिकारी मन के प्रयास अउ सहयोग ले आदर्श विवाह होइस संपन्न। सूचना के अधिकार अधिनियम 2005 के एक दिवसीय कार्यशाला के कोरबा म होइस आयोजन। राज्य सूचना आयुक्त अशोक अग्रवाल अउ मनोज त्रिवेदी, धर्मेंद्र जायसवाल प्रमुख रूप ले रहिस मौजूद। प्रशिक्षण के दौरान सूचना के अधिकार अधिनियम के तहत लोक सूचना अधिकारी मन ला देहे गइस विस्तृत जानकारी। डोंगरगढ़ ब्लॉक के ग्राम पिनकापार के आश्रित ग्राम खैरावार म अवैध रूप ले होवत हे लकड़ी के कटाई। शासन द्वारा प्रतिबंधित लकड़ी कउहा के करे जावत हे अंधाधुंध कटाई। मीडिया द्वारा शिकायत करे म शासन प्रशासन द्वारा उचित कार्रवाई के कहे गइस बात। सूचना के बाद लकड़ी ल करे गइस जब्त। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।